ही अमरलाल साईं झूलेलाल जो ही मक़बरो असां तव्हांखे ॾेखारियो। हाणे ही हुन सां गॾोगॾु हिन जो मंदरु आहे। ही मंदरु आहे ऐं अच्छा ही हिन जो मंदरु आहे। झूलेलाल जो अंदरियूं ॾेख आहे, हे असां तव्हांखे ॾेखारियूं पिया। हे मंदरु आहे, मंदर जो ही अंदरियूं ॾेख आहे। हिन दरगाह सां गॾु ही मंदरु आहे उॾेरोलाल झूलेलाल अमरलाल। ही मंदर जो अंदरियूं ॾेख आहे। ही चिराग ॿरनि पिया। ही हिन जो संभालींदड़ आहे। हिन खां ॻाल्हि ॿोल कंदासीं। पहिरें तव्हांखे मंदर जो मुकमल मुआइनो करारायां। ही घंटी लॻी पई आहे ऐं जेके हिते मिनतूं खणी ईंदा आहिनि दीवान, उहे हिन घंटियुनि खे वॼाईंदा आहिनि। ही अमरलाल जो फोटू आहे। ही मंदर जो अंदरियूं ॾेख आहे जेको असीं तव्हांखे ॾेखारियूं पिया। ही दरगाह सां गॾु आहे। दरगाह जे खॿे पासे खां मंदरु आहे, सॼे पासे खां वरी मस्जिद आहे। मंदरु दीवाननि जे लाइ आहे ऐं सॼे पासे खां वरी मस्जिद आहे, उहा वरी मुस्लमाननि लाइ आहे ऐं हर को पंहिंजे पंहिंजे अक़ीदे सां हिते दरगाह ते अचे थो। साईं नालो छा अथव? अलजी। ऐं तव्हां हिते जेको सो मंदर खे संभालींदा रहियो? दीवान आहिनि जो उन्हनि जी मंडली ठहियल आहिनि। जी जी। ऐं हुनजो ख़ासि इंचार्ज सलूमल आहे। अच्छा। ऐं उहो जेको हिते संभालींदड़ आहे भई माता साहिबु आहे, उहो तो हींअर इंडिया में आहे पर उहो हींअर उहो संभालींदो आहे। ऐं जेके बि अच्छा, हिते जेके माण्हू अचनि था दीवान जज अचनि था या मुस्लमान जज था अचनि? बसि दीवान ऐं मुस्लमान ॿई गॾु ईंदा आहिनि। गॾु ईंदा आहिनि एतिरा ईंदा आहिनि, दीवान ईंदा आहिनि मुस्लमान। सही। भला हिते कहिड़ा कहिड़ा मंदर में तव्हां ॾींहं मल्हाईंदा आहियो? असां ही मल्हाईंदा आहियूं, चेटीचंड मल्हाईंदा आहियूं ऐं पोइ ॿियो जेको कती जो थींदो आहे उनजो अधु जाटी मल्हाईंदा आहियूं। अधु जाटी मल्हाईंदा आहियो। हूअं चंडु चोॾी चोॾस छा थींदो आहे तव्हां मल्हाईंदा आहियो? मल्हाईंदा आहियूं। चंडु मल्हाईंदा आहियूं, चोॾस मल्हाईंदा आहियूं ऐं जुमो जो थींदो आहे उनखे थारो उहो मल्हाईंदा आहियूं। अच्छा, मतिलबु हिते किथे किथे जा दीवान अचनि था? असां हिन पूरी सिंध जा आहियूं, बलोचिस्तान ऐं पंजाब जा अलाए किथां किथां ईंदा आहिनि। पूरी सिंध जा बलोचिस्तान ऐं पंजाब जा बि दीवान अचनि था ज़ियारत करण जे लाइ। जी जी। सही ज़बर। भला 2023 जेको साल गुज़रियो उहो उन मां तव्हां कीअं मुतमइन आहियो? महांगाइयूं कोयूं गुरबत कोई मेरा छा चवंदो? घणो कुझु हो पर लाल साईं महिर सां उहो तो खैरनि सां साल पंहिंजी पहुचाइण त वञी पहुतो। इंशाल्लाह हाणे 2024 बीहण वारो आहे। जी। उन में को माण्हुनि खे 2024 लाइ को माण्हुनि खे पैगाम ॾींदो जेके लाल साईं जा मुरीद आहिनि? जेके लाल साईं जा मुरीद आहिनि, जेके लाल साईं खे चाहींदा आहियो, उहो बसि लाल साईं खे सदाईं ख़ुशि हुजे जिते बि हुजे। ऐं इहे बि जेको 2023 गुज़री वियो ऐं 2024 में इंशाल्लाह ख़ुशि हूंदा। ऐं लाल साईं ते जेको ईंदड़ आहिनि भले ईंदा रहनि, हिन लाल साईं खे ख़ुशि हूंदा। वॾी महिरबानी साईं। ही साईं शेवादारी खां असां तव्हांखे व्यूज़ ॿुधाए रहिया। जेको मंदर जो शेवादारी हो उन पंहिंजा व्यूज़ ॾिना। वरी असां दरगाह में आया आहियूं। दरगाह जो अंदरियूं ॾेख आहे। ही अमरलाल ऐं शेख मोहम्मद ताहिर, झूलेलाल अमरलाल उॾेरोलाल। ही उन दरगाह जो अंदरियूं ॾेख आहे। मंदर असां तव्हांखे ॾेखारियोसीं ऐं ही दरगाह आहे। 2023 साल अॼु पंहिंजे पुॼाणे ते पहुचंदो, हुनजो अॼु आख़िरी ॾींहुं आहे। शेवादारी जो बि तव्हां व्यूज़ ॿुधा। ही अमरलाल जी आख़िरी आरामगाह आहे ऐं ही हुन दरगाह जो अंदरियूं ॾेख आहे।